कबूतर नेर दे विच। बहरहाल जी इस टाइम नेर नहीं आना चाहिए। बह रहा जी ये भी सुपर स्टार माशाअल्लाह। बिजली भी बंद हो जाने का खतरा है, इस वास्ते निक्या नूं टोरिया जनरेटर सैट करके आवो। ते कबूतर भी अमन उत्ते बड़ी गल है। ए कबूतर बैठे ने अस्सलामुअलैकुम दोस्तों, तुसी वेख रहे हो दोस्ताना पिजन्स अमरा यूट्यूब चैनल ते मैं बाबर अमरा। दोस्तों अज मेरा दिल है आ जाके वीडियो बनाई दी। मंडी दे एरिए भी टूरनामेंट हो रहा है, पर उस्ताद काकू रांदी छत पे सदाकत शाह रांदे वाली मार्बल फैक्ट्री वाली। लेकिन कबूतर सुबह अपने काफ़ी उड़ाए ने ते मौसम है काफ़ी ठंडा, इस वास्ते कबूतर जोड़े ने वो काफ़ी उत्ते ने। लिहाजा मैं अपनी वीडियो बनाने का उन्हीं दोस्तों की भी फरमाइश होती है कि अपने कबूतर अगर रात तक जान तो वीडियो विखाया करो। जेड़े कबूतर 4 साढ़े 4 का टाइम होने वाला है, इसके बाद बहते ने वो तुहानू विखाने आ इंशाअल्लाह। कोई कबूतर लाइटां विच भी बहन दे। ते कल एक टूरनामेंट होया, उहदे वास्ते सारे दोस्तों जितन वालियां नूं मैं मुबारकबाद देना। 300 छत ही तकरीबन, खासकर डिंगा शहर के एरिए दियां जड़ियां छत्तां आईयां जितन वालियां मनवर भट्ट रांदे समेत, उन्होंने मेरी तरफों खसूसी मुबारकबाद। तो वीडियो मैं सुबह वाली भी मैंशन कर देना, नाल सुबह उड़ांदियां दा बड़ा प्यारा सीन आया। तो हुण 4 बजे तो बाद जोड़े कबूतर बैठे उन्होंने वीडियो नाल लाना। तकरीबन 15 कबूतर रहिंदे ने। मौसम चूंकि ठंडा है, मैल वाला है, तो ज़्यादा कबूतर लाइटां विच बहन दे। ਲੱਖਾਂ ਇੱਦਾਂ ਨਾਲੋਂ ਚੰਗਾ ਸਾਨੂੰ ਇੱਕ ਦੀਦਾਰ ਕਿਸੇ ਦਾ, ਉਹਨੂੰ ਸਾਡੀ ਕਦਰ ਕੀ ਹੋਵੇ ਜਿਹੜਾ ਨਹੀਂ ਬਿਮਾਰ ਕਿਸੇ ਦਾ। ਸਾਡੇ ਦਿਲ ਦਾ ਹਾਲ ਹੋ ਜਾਣੇ ਜਿਹਨੂੰ ਹੋਵੇ ਪਿਆਰ ਕਿਸੇ ਦਾ। ਸੱਜਣੋਂ ਰੋ ਰੋ ਮੰਗਾਂ ਦੁਆਵਾਂ, ਸ਼ਾਲਾ ਵਿਛੜੇ ਨਾ ਯਾਰ ਕਿਸੇ ਦਾ। चार ते उत्ते टाइम हो गया दोस्तों, ते 4 कबूतर आए ने बिल्कुल छत के नज़दीक। ते टोटल 13 रहंदे ने, 9 यानी उच्चे ने। ठंडा जिहा मौसम है। ए जी उन्हां 13 विचों एक बैठा जालदार शोला। ए जी जीरी मादा बह गई माशाअल्लाह। 4:07। एक कबूतर जी लैंड कर रहा है, फोटो वाला कसूरी बह गया। टाइम की होया जी 18 मिनट हो गए ने 4 बज। ਇਹ ਜੀ ਚਪੜਾ ਕਬੂतर ਸਾਡਾ ਆਇਆ, ਡੀਗਰ ਦੀਆਂ ਜ਼ਾਨਾਂ ਹੋ ਰਹੀਆਂ ਨੇ 5 ਵਜਣ ਵਾਲੇ। ਇਹ ਬਿਲਕੁਲ ਹੁਣ ਬਹਿ ਰਿਹਾ, ਬਹਿ ਗਿਆ ਜੀ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਥੱਲੇ ਸਿੱਧਾ ਵਿਹੜੇ ਵਿੱਚ। ਇਹ ਜੀ ਸ਼ਰਨਾਟੀ ਮਾਦਾ 5-24। शाम के नज़दीक ही टाइम हो गया, अजान होने वाली है। तो बड़ी सख्त नेरी आ गई है। 8 कबूतर ने उत्ते,
ਵੇਖਨੇ ਆ ਜੀ ਹੁਣ ਅੱਲਾ ਖੈਰ ਕਰੇ ਤੇ ਕਿੰਨੇ ਬਹਿੰਦੇ ਨੇ ਜਾਂ ਅੱਲਾ ਕਰੇ ਸਾਰੇ ਹੀ ਆ ਜਾਣ। ਇਹ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਕਬੂਤਰ ਬੜੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਨਾਲ ਇੱਕ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਰੁਕੇ ਆ। ਇਹ ਹਨੇਰੀ ਦੇ ਵਿੱਚ ਨੀਵਾਂ ਹੁੰਦਾ ਬਾਕੀ ਨਜ਼ਰ ਤੇ ਇਹ ਆ ਹੀ ਰਹੇ ਨੇ ਲੇਕਿਨ ਉੱਚੇ ਹੀ ਨੇ ਕਬੂਤਰ। ਇਹ ਤੇ ਅੱਲਾ ਕੀਤਾ ਪਹੁੰਚ ਹੀ ਆਇਆ। ਮੈਲਾ ਕਬੂਤਰ ਹੈ ਸਾਡਾ। ਇੰਨੀ ਤੇਜ਼ ਹਨੇਰੀ ਹੈ, ਬਿਜਲੀ ਵੀ ਬੰਦ ਹੋ ਜਾਣ ਦਾ ਖਤਰਾ ਹੈ। ਇਸ ਵਾਸਤੇ ਨਿੱਕਿਆਂ ਨੂੰ ਟੋਰਿਆ ਜਨਰੇਟਰ ਸੈੱਟ ਕਰਕੇ ਆਵੋ। ਇਹ ਜੀ ਪੈ ਰਿਹਾ ਕਬੂਤਰ ਹਨੇਰ ਦੇ ਵਿੱਚ। ਇਹ ਸੂਫੀ ਰਿਜ਼ਵਾਨ ਵਾਲਾ ਨਹੀਂ, ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ 13 ਨੰਬਰ ਜੀ। ਬਹਿ ਗਿਆ। ਇਹ ਉੱਤੇ ਇੱਕ ਹੋਰ ਪਹੁੰਚ ਆਈ ਹੈ ਕਬੂਤਰੀ ਸਾਡੇ ਨਿੱਕੇ ਤਾਨੀ ਵਾਲੀ। ਇਹ ਵੀ ਬਹਿ ਰਹੀ ਹੈ ਜੀ। ਬੜੀ ਤੇਜ਼ ਹਨੇਰੀ ਹੈ। ਬਹਿ ਗਈ ਜੀ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ। ਹੁਣ ਹੋ ਗਏ ਨੇ 6:24। ਇਹ ਜੀ ਇੱਕ ਹੋਰ ਕਬੂਤਰ ਆ ਰਿਹਾ ਹਨੇਰ ਵਿੱਚ। ਹੁਣ ਤੇ ਬਿਲਕੁਲ ਹੀ ਸ਼ਾਮ ਹੋਣ ਵਾਲੀ ਹੈ। ਲਾਈਟਾਂ ਅਸੀਂ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਬਾਲ ਦਿੱਤੀਆਂ ਨੇ। ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਹੀ ਉੱਡ ਰਿਹਾ। ਦਿਸਦੇ ਨੇ ਪਏ ਥੋੜਾ ਦਿਸਦਾ ਤੇ ਸਿੱਧਾ ਇੱਕ ਬੜਾ ਉੱਚਾ ਹੈ, ਸਿੱਧਾ ਹੈ ਕਬੂਤਰ ਦੇ ਉੱਤੇ। ਹਾਂ ਖੈਰ ਹੀ ਅੱਲਾ ਖੈਰ ਕਰੇ ਦਾ ਬਹਿ ਜਾਣ ਦੇ। ਏਡਾ ਨੀਵਾ ਸਾਡਾ ਆ ਹੀ ਕੋ ਨਹੀਂ ਤੇ ਆਪਦਾ ਸਪੀਡ ਨਾਲ ਥੱਲੇ ਹੀ ਆ ਗਿਆ। ਇਹ ਕਿਸੇ ਦਾ ਵਾਰ ਨਾਲ ਦਬੀਵੇ ਆ ਕਬੂਤਰ ਹੈ। ਇਹ ਦੋਸਤੋ ਨਜ਼ਰ ਆ ਰਿਹਾ ਹੋਵੇਗਾ, ਇਹ ਦੂਸਰਾ ਪਰਿੰਦਾ ਨਾਲ ਹੀ ਨੀਵਾ ਹੁੰਦਾ ਆ ਰਿਹਾ। ਆਪਣਾ ਹੀ ਹੈ ਕਿ ਜਾਪਦਾ? ਆਪਣਾ ਹੀ ਹੈ। ਦੋਵੇਂ ਵੀ ਆਪਣੇ ਹੀ ਨੇ ਜੀ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ। ਆ ਗਏ ਨੇ। ਨੀਵੇਂ ਵਾਹਨਾ ਯਕਦਮ ਹੁੰਦੇ ਨੇ ਫਿਰ। ਗੁੱਡ ਬਾਈ ਚੀਨੇ। ਇਹ ਬੁੱਢਾ ਕਬੂਤਰ ਹੈ ਜੀ, ਬਹਿ ਰਿਹਾ ਲਾਈਟਾਂ ਵਿੱਚ। ਕੀ ਟਾਈਮ ਹੋਇਆ? ਟਾਈਮ ਹੋ ਗਿਆ ਜੀ 6:39। ਉਹ ਅੱਗੇ ਵੇਖੇ ਨੇ।
माशाल्लाह जी माशाल्लाह बह जान दे है जे सामने ने को नहीं मसला। बहरहाल जी इस टाइम नेर नहीं आना चाहिए। बह रहा जी ये भी सुपर स्टार माशाल्लाह 6:40 रोजे खुल गए ने दोस्तों। ते एक होर कबूतर नेर नाल आ गया बिल्कुल नीवा है चंद दे आले दुआले नजर आ रहा होवे दा। लो जी अजान होंदे होंदे माशाल्लाह बह गया मैला। ਇਹ ਜਿਹੜੀ ਕਬੂਤਰੀ ਨੂੰ ਲਾ ਰਹੇ ਨੇ ਇਹ ਕਬੂਤਰੀ ਯਕਦਮ ਹੀ ਨੇਰ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਨਾਲ ਬਹਿੰਦੀ ਸਿਰਫ ਦਿਸੀ ਏ ਪਿੱਛੋਂ ਚੜ ਕੇ ਆਈ ਏ ਕੰਡ ਪਿੱਛੋਂ ਤੇ ਇਹਨੂੰ ਲਾ ਰਹੇ ਨੇ 7:15 ਵਜੇ ਬੈਠੀ ਏ। ਇੱਕ ਕਬੂਤਰ ਤੇ ਇੱਕ ਬੱਚਾ ਰਹਿ ਗਏ ਨੇ ਉੱਤੇ। दोस्तों शाम के टाइम ते नेर भी आ जे ते कबूतर भी अमन उत्ते बड़ी गल है। ए कबूतर बैठे ने नेरे दे विच नेर नाल बड़ी दूरों दबी के आउंदे रहे ने। एक कबूतर नहीं बह सकिया दूजे माशाल्लाह बह गए ने ते सही है। फिर इस वीडियो ते भी खुदा हाफिज। अज दी मुकम्मल वीडियो तुहानू विखाई। हुण कबूतरां नू खुराक पा रहा है मिर्ज़ा बिलाल। कोई कबूतर हत्थ ते भी खा रहे ने ते कोई जेड़े ने